सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ सवाल आज के बन के मार्केट के बीच में दौड़ रहल बाटे। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि एगो सवाल सारा लोग के दिमाग में घूमत रहेला कि लोग के कहना बाटे कि आखिर दिनेश लाल यादव निरहुआ जुबली स्टार कैसे बन गए। जी हाँ, सारा लोग के ई नसीब ना होला, सुपर स्टार हो जाला लोग, डायमंड स्टार हो जाला लोग, लेकिन जुबली स्टार के मतलब लोग समझ सकतनी कि कितना प्रयास कइला के बाद ई पद मिलेला जौन कि दिनेश लाल यादव पा चुकल बने। जौना पद के नाम हटे जुबली स्टार। काहे कि जुबली स्टार के नाम से जाना जाला दिनेश लाल यादव निरहुआ। लेकिन ओकरा पीछे का कारण बा लोग के हम बता देवे के चाहतनी कि दिनेश लाल यादव निरहुआ के पहिलका फिल्म से लेके आज तक के फिल्म के सारा कहानी स्टोरी जौन होला फिल्म के बहुत ही घुमावदार होला और फिल्म के स्क्रिप्ट जौन होला बहुत ही मजल आदमी के तरफ से लिखल जाला। और दिनेश लाल यादव जुबली स्टार बने के कारण ई बटे कि वो जौना भूमिका में उनका के देहल जाला, जौन भी रोल उनका के देहल जाला, उ आसानी से ओकरा के निर्वहन करेलन दिनेश लाल यादव निरहुआ। रोआ लोग के इहो पता होना चाहिए कि उनकर फिल्म में गाना से लेके हर चीज, मार धार, एक्शन, फाइट, हर चीज जबरदस्त तरीका से पिरोल जाला। और डायरेक्टर प्रोड्यूसर के अलावा दिनेश लाल यादव निरहुआ खुद से अपन फिल्म के डायरेक्शन करत नजर आवेला। काहे कि डायरेक्टर के ऊपर भी इनकर दिमाग चलेला कबो कबो। एक के कारण इनकर फिल्म में कोनो प्रकार के कमी, संकोच, कष्ट ना रह पावेला। इनकर फिल्म हमेशा सुपर डुपर हिट जाला। एक के कारण आज भोजपुरी इंडस्ट्रीज में जुबली स्टार के नाम से फेमस बने दिनेश लाल यादव निरहुआ। जी हाँ, रो लोग यह बता दी कि हमेशा कुछ नया करे के कोशिश, कुछ नया दिखावे के कोशिश, कुछ नया प्रयास करे के एकदम परफेक्ट कोशिश कर ले दिनेश लाल यादव निरहुआ। यही से इनकर नाम पड़ल बैठे जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ। जी हाँ, भोजपुरी के खबर ऐसे ही रो लोग के बीच ले आवत। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट